नमस्कार। नमस्कार। हम बातचीत कर रही है वरिष्ठ पत्रकार सतपाल कुमार श्रेष्ठ जी के साथ। तो जे नीतीश कुमार मुख्यमंत्री के लेकर के ये पूरा लालू परिवार आपसे में एकदम टकरा रहे है, मने ऐसा लग रहा है कि जैसे परिवार में आपसी में इतना मतभेद रहती और लालू जी मने लालू यादव जी चाह रहे थे बेटा के मुख्यमंत्री बनावे के, तो का लग रहा है कि आपस में इतना टकराव तो कोई परिवार में न हो नेतृत्व के लेकर के? जी टकराव न है, ये सब कंफ्यूज कर रहे है जनता के। ये सब बापूत मिल के जनता के कंफ्यूज कर रहे है कि नीतीश कुमार के जो प्रगति यात्रा से सहानुभूति मिले के संभावना है से न मिले, ये योजना है। ये सब आपस में मने लियो लियो कर रहे है कि एने आवा एने आवा, दू बापूत बोला है एने आवा, दू बापूत बोला है कि ना हम डंटा लेके खड़ा ही ना अंदर आवे देवो। तो जब एने से कुछ संकेते न है तब फिर तू ये सब बतिया काहे बोला हो कि एने आवा ओने जा? तो एकर मतलब जो दोनों बेटा जे हथिन मने तेज प्रताप और ये तेजस्वी यादव, वो मने एकदम साफ संकेत है कि लालू एरा खत्म हो गया, लालू का जमाना खत्म हो गया। हाँ, तो अब तो तेजस्वी यादव के हिसाब से राजद चला है ना, अब तो कंप्लीट राजद जो है वो तेजस्वी यादव के हिसाब से चला है। ना ना, ये जैसे बताओ कि अपने वरिष्ठ पत्रकार हथिन कि लालू यादव के जो पॉलिटिक्स जैसे जे हल कि उनका जे तरह के जिस रूप में मने याद कैल जाए या जे राजनीति के जो भी उनका योगदान है, चाहे वो जंगल राज के रूप में, चाहे वो सामाजिक न्याय के मसीहा भी उनका कहल गए, देश के राजनीति में भी देखबे के हो कि कांग्रेस के कभी संजीवनी हो गए, तो एकदम आउटडेटेड हो गई आज की तारीख में। आउटडेटेड के बात न है, इसे मिल के आपस में राय करके काम हो है कि मने दू तरह के धारा बहावल जाए, जने लह जाए, कंफ्यूज कैल जाए जनता के। कंफ्यूजन जब आदमी कन्विंस न करे है तो कंफ्यूज करे है, कोई बात में न देखा हो। जब आदमी के पास उचित जवाब न हो तो कंफ्यूज करे है, तरह तरह के मतलब वो अपना बचाव में बात बोले है। तो वही है अभी बिहार के राजनीति में कि जब नीतीश कुमार कह दिलथिन बार बार कि हम जो है अब उन्हें न जेबो, हम अब नहीं रहबो, तब फिर ये सब बात के बोलने न चाहिए। लेकिन नीतीश कुमार के भी साख जो है वो तनी गड़बड़ है, एने उन्ने जाए के शुरू से रहले है मतलब हिस्ट्री, तो ओकर सब फायदा उठा रहे है कि बोल देवे तो लोग जनता मान सके है, सही बात है, कुछ तो बात है। पिछला दही चूड़ा में पैदल चल के चल गए हल 10 सर्कुलर रोड, तब ये सब जरी दही चूड़ा के टाइम है शुभ मुहूर्त, तो कुछ कुछ कह के अपना नयार में ना ये सब अपना एगो ठान दिल के। अब मीडिया वाला भी अपना कुछ हुर हार करते रहा है, पूछते पाछते रहा है, तो बोले के क्रम में आदमी कह दे है। तो ये सब तय कैले है रणनीति कि दू बापू तो ने बोलना है, दू बापू तो ने बोलना है। एकरा से ये लग रहा है, एकरा से ये लग रहा है कि दोनों बेटा के सूर लाइन एक है और लालू यादव के लिगेसी जो है वो बड़की बेटी उनका निभा रहा थे मीसा भारती जो की सांसद भी हथिन, तो ओकरा में लग रहा कि उनके लालू यादव के लिगेसी बेटी निभाई थी ना बेटा आज की राजनीति में पिताजी का मिसफिट या अनफिट कहू मान रहा थी ने? ना, मिसफिट के बात ना है, ये बात तो है कि लालू यादव के प्रिय संतति में उनकर बड़की बेटी है, ये में कोई दो राय न है। लेकिन है कि सब ये रणनीति जे तय होगा है ना, सब मिल बैठ के तय करे है कि का हमनी के बोले से पब्लिक में का स्वाद जैते। तो नीतीश कुमार के जो है ये मने एक ढंग से कहूँ कि उठल्लू करे के चक्कर में कि एने आ रहा है एने आ रहा है, खुलल हो दरवाजा, फिर दो आदमी कह दिल कि ना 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 लाठी लेके खड़ा ही, तब मने ये कंफ्यूजन है ना, दू करना कंफ्यूज करना। तो जनता भी दुविधा में है कि हम नीतीश के साथ वोट देम तो वोट हमारे लालू के चल जात, चुनाव के पहले कहीं समझौता कर ले। फिर जो है एनडीए वाला भी वोटर जो है मेरा पर कंफ्यूज है और राजद के वोटर भी कंफ्यूज है कि कहीं का करम नीतीश के लेके, नीतीश के बात सुन के कितना विश्वास करूं, ये इतना तरह के वादा कर रहा है, हमरा साथे रहत कि न रहत, हम वोट देम केकरा, चल जात केकरा। तो ई सब जो कंफ्यूजन जो पब्लिक में करे के है प्रगति यात्रा में, तो नेता जनता से न मिल रहा है भाई, और सीधे डायरेक्ट कांटेक्ट हो रहा है, जरा जो समस्या है ये बात है से बोले है। आई चुनाव के लेके ही सब यात्रा निकल है कि आगामी विधानसभा चुनाव में अधिक से अधिक जो है मान लिया चुनावी सभा आदमी उतना कर ना पावा है, तो हर जिला के दौरा करके कम से कम सब जगह एक उपस्थिति दर्ज करावल जाए, वहाँ के समस्या जानल जाए, संवाद कल जाए, तो ई सब पर असर हो, ई लेके ई ढंग से ई सब सगुफा छोड़ल जा रहा है। तो ई कोनो ऐसा न है कि मने अनजाने में है, सब आपस में राय विचार करके हो रहा है कि कैसे जो है भ्रम उत्पन्न कल जाए लोग में। अच्छा, अपने की न लग रहा है कि इस तरह के अगर पारिवारिक में बिखराव है विचार में, तो ये जनता भी अपने डिसीजन माने माने सही ढंग से लेवे में कारगर हो जीती कि इस तरह से जब परिवार में बिखराव है विचार के लेकर एक दूसरे के माने सहमति के लेकर के, तब हाँ सर तो होबे करते, लेकिन जात के वोट इंटैक्ट है, जात के अलावे वाला कंफ्यूज हो रहा है। जात तो आंख मूंद के भरोसा कर है, लालू प्रसाद के जो जात है वो उनकर बेटा के साथ है और हमें कोई दो राय नहीं है, लेकिन बाकी लोग जैसे मुस्लिम, अब मुस्लिम वोट करने जैते एरा पर निर्भर करते उनकर अगला चुनाव। अगर मुस्लिम कांग्रेस के तरफ चल गए तब फिर उनका दिक्कत होता। अब दिल्ली के चुनाव तय करते बाकी गठबंधन की का होते आगे, दिल्ली के परिणाम से तय होते उत्तर प्रदेश और बिहार के अगला गठबंधन के चुनाव की इंडी गठबंधन रहता है कि बिंडी गठबंधन रहता है। ये अगला तोरा 5 फरवरी के बाद ये 8 फरवरी के परिणाम है तो ओकर बाद ये सब समीकरण अगला चुनाव के बनतो कि वहाँ का परफॉर्मेंस कांग्रेस के रहले, कितना परसेंट वोट ला पैले। वहाँ वोट भले 40% वोट कांग्रेस के आ उ रह गए 5.5% वोट, आ भाजपा और आम आदमी पार्टी के वोट में अंतर है 20% के, तो उतना वोटवा अगर कांग्रेस काट लेलकै आम आदमी पार्टी वाला तो निकल जैते भाजपा, तो फिर कांग्रेस के कोई न पूछते, कहते भाई तोरा साथ वोट उट अब न हो, न हिंदू के हो न मुसलमान के हो। तो दिल्ली के चुनाव जो है 2-3 जगह के चुनाव के पर असर डालते, वही हाल रहते वहाँ पश्चिम बंगाल में। तो ऐसे कांग्रेस के वैल्यू न दे रहे हैं ममता बनर्जी, तब देखू बिहार और उत्तर प्रदेश में का होगा है। एक आखिरी सवाल हो कि ये जे नेतृत्व के संकट न लग रहा हो बिहार में है कि मैंने इंडी ब्लॉक में कि के नेतृत्व करती है, दूसरी तरफ देखू एकदम एकजुटता जिस तरह से प्रदर्शित हो रहा है नीतीश के कुमार के नेतृत्व में, सब बार बार कह रहे है, तो इधर उधर तनी सुने दूगो बयानो दे तो तुरंत मेरी बैक करा है, एकदम रोल बैक करा है। जैसे पिछले दिनों विजय कुमार सिन्हा के देखलो बोलथिन कुछ, तुरंत बैक टू पवेलियन चलथिन। तो इतना एक तरफ एकजुटता है या दूसरी तरफ कोई उधर माने लायक नेतृत्व के तैयार न है इंडी ब्लॉक में। अब इंडी ब्लॉक में तो नेतृत्व के संकट न है, वो तो तय है कि लालू यादव के पार्टी ज्यादा सीट लेते या बेटा के अलावे दोसर विकल्प न होते, वो तो वहाँ सेट है, तो वही वो गठबंधन में जैते जे तेजस्वी के नेता मानते। अब यही से लेकिन कोई कह न रहले है इधर नीतीश में तो देखी न रहलू है, सब कह रहलथिन है। हाँ तो जैसे कि गठबंधन में अभी एने ओने जो झराल है था, लेकिन जे जैते वहाँ सटते तोरा तेजस्वी के विधायक दल के नेता माने पड़ते, समझू गठबंधन दल के नेता, ताकि वहाँ कोई माने ऑप्शने न है दोसर। आ नीतीश कुमार भी यही से उन्हें न जैथिन, काहे कि वो पहले जे गेलथिन दोनों कैलथिन गेल बढ़िया तो कहलथिन कि अच्छा 2025 में तेजस्वी को ही बनाएंगे, तब तो सटथिन भी तो उन अपन बात से उनका पीछे हटे पड़तन। आ नीतीश के ओरा से कम मंजूर ना है, कम से सीएम बाकी जे तोरा करे के हो करे, सीएम हम रहो, ओरा से कम्प्रोमाइज करे वाला ना हथिन नीतीश कुमार, तो उन्हें जाए के तो कोई सवाले ना है। कि पहला जे ओकर लॉजिक है, आ दोसर है कि लालू यादव ही दोसर के गुंजाइश ना है, अब जब बनते तब तेजस्वी बनते उनकर हिसाब से, तो गठबंधन में वही जैते जे तेजस्वी के नेता मानते, वहाँ भी कंफ्यूजन नहीं। लेकिन है कि अब उनका वोटवा कितना मिल पावा है सब ओल झोल में। तब पता चलते आगे। दिल्ली वाला चुनाव होवे दो ना, दिल्ली के बाद सब क्लियर हो जीतो सीन, का कैसे गठबंधन रहता है या कहाँ का कितना वोट के हिसाब किताब रहते। बातचीत के आभार रहलो, नमस्कार। नमस्कार।